विवाद तब बढ़ गई जब अरशद वारसी प्रभास के कल की फिल्म में जोकर बोल दे। ये बयान पर साउथ के नेचुरल स्टार नानी प्रभास के सपोर्ट में अले आ इनके खिलाफ खड़ा हो गए। ये विवाद तो और ही बढ़ गई जब लोग नानी के चैलेंज कैले कि साउथ सिनेमा में कोनो ऐसा एक्टर बतावा जे अरशद के एक्टिंग में टक्कर दे सके। नानी ये चुनौती के जवाब अपन नया पैन इंडिया फिल्म सारी पौधा शनिवारम से दिए जे हाल ही में थिएटर में रिलीज हुई बा। भाई लोग और उनकर बहन लोग कैसन पानी आप सब। विवेक अथरेवा के एक्शन ड्रामा सारी पौधा शनिवारम अब बड़े पर्दे पे धूम मचावत बा। ए फिल्म में नानी एस.जे. सूर्या, प्रियंका मोहन जैसन स्टार कलाकार बने। ये फिल्म तेलुगु, तमिल, कन्नड़, मलयालम आ हिंदी मिला के 5 गो भाषा में रिलीज हुई बा। हिंदी में सूर्या सैटरडे की नाम से आ गई बा। फिल्म के कहानी के बात कल जाए तो किशोरा अवस्था में सूर्या जेकर किरदार नानी निभौले बने वो अन्याय के खिलाफ होकर भाषा में अपन हिंसक प्रतिक्रिया खातिर जानल जाले। फिल्म एगो सीन में देखावल गइल बा कि वो अपन मरत माई के वादा करेले चाहे कुछ भी हो जाए वो अपन गुस्सा पर काबू रखे। बाकी हफ्ता में एक दिन छोड़ के आ दिन होला शनिवार के। फिल्म में सीआईए दयानंद के किरदार भी बा जेकर रोल एस.जे. सूर्या निभौले बने। शहर में दयानंद एगो कुख्यात सीआईए की नाम से जानल जाले जे लोगन पर अत्याचार करेले। ओकर एगो भाई भी बा जेकर नाम कुर्मा आनंद बा। सीआईए के अत्याचार देख के सूर्या बहुत गुस्सा में आ जाले आ उसे लड़े के फैसला करेले। फिल्म में सूर्या के बचपन के प्रेमिका चारुलता के एंट्री होखेला। चारुलता के किरदार प्रियंका मोहन निभौले बाड़ी। चारुलता के एंट्री से कहानी में और रोमांस आ जाला। अब सोची शनिचर के दिने सूर्या के गुस्सा कैसे फूटेला आ दयानंद के अत्याचार के कैसे जवाब देले। फिल्म में एक्शन, ड्रामा और रोमांस के जबरदस्त मिक्सचर बा। नानी के दमदार एक्टिंग आ एस.जे. सूर्या के खतरनाक विलन के किरदार आप सबके अपनी कुर्सी पर बांधे रखी। भाई लोग, फिल्म में कॉमेडी के तड़का भी बा जेकरा से आप सबके हंसी ना रुक सकेला। चारुलता आ सूर्या के लव स्टोरी भी बहुत दिलचस्प बा। कुल मिला के सूर्या सैटरडे को धमाकेदार फिल्म बा जेकरा के हर तरह से मसाला बा। ये फिल्म देखले के बाद आप सबके पूरा पैसा वसूल बा। फिल्म में विलन के किरदार एस.जे. सूर्या भी बहुत खास निभौले बने। ओकर बैकग्राउंड स्टोरी इतना बढ़िया से प्रोजेक्ट कइल गइल बा कि ओकरा से डर के एहसास होखेला। मन करेला मिल जाए तो 2-4 चटकन तबड़िया देती। लेकिन ए फिल्म में एगो और खासियत ई बा कि एकरा के कॉमेडी या एक्शन के जबरदस्त मिक्सचर बा। ये एगो नया कैटेगरी हो जौन पहले शायद कबहू ना देखे के मिलल हो कि फिल्म में विलन ट्रेजेडी के कॉमेडी में बदल देवे में माहिर बा। ये फिल्म में पुष्पा आ केजीएफ जैसन फिल्म से अलग बनावेला। तब भाई अगर एक रिव्यू के बात कल जाए तब एमे 5 में से हम 4 स्टार देम। हमार कुछ पर पॉइंट ऑफ व्यू बा जेकरा के हम आपसे शेयर कर चाहतनी। शानदार परफॉर्मेंस में बा। नानी एस.जे. सूर्या, प्रियंका मोहन के दमदार एक्टिंग फिल्म के ऊंचाई पर ले जात बा। खासकर नानी और सूर्या के रोल बहुत ही प्रभावशाली बना देता और आप सबके कहानी एकदम पसंद आई। सिनेमेटोग्राफी और एक्शन, फिल्म के एक्शन सीक्वेंस और सिनेमेटोग्राफी बेहतरीन बा। ये तकनीकी पहलू फिल्म के विजुअल अनुभव के और भी खास बनावेला। कहानी और निर्देशक एकदम अच्छे तरीके से बुनल गइल बा जेकरा के आप सबके एकदम मजा आ जाई। थ्रिलर एलिमेंट्स बा में। फिल्म में थ्रिलर के भी दमदार डोज बा जौन आप सबके अपनी कुर्सी पर बांधे पे मजबूर राखी। अगर बात कर जाए कि 1 स्टार काहे कम देता नहीं हम, कम के बाद जौन बा तो भाई लोग फिल्म एकदम शानदार बा। लेकिन कुछ जगह पे थोड़ा और टाइट एडिटिंग हो सकत रहे। कुछ सीन के कहानी रफ्तार धीमा महसूस होखेला। लेकिन कुल मिला के सारी पौधा शनिवारम देख के एकदम बहुत ही संतोषजनक अनुभव बा। एक्शन ड्रामा के शौकीन बानी तो फिल्म के आप देख सकिले। तब फिर मिलल जाए एगो नया वीडियो में। अगर आपके वीडियो पसंद आए लोग तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करी। प्रणाम।